हो गाथा आज सुनाऊं मैं। कल दिन में, रात ने और तीसरी बार यो भजन आज बाबा के शुभ चरणों के पास गाने जा रहे हैं। हे बाबा, शक्ति प्रदान करना, इस बच्चे की लाज बचाना। उठाकर दोनों हाथ तालियों के साथ कहना क्या? हो गाथा आज सुनाऊं मैं, गाथा आज सुनाऊं मैं, बाबा सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं, बाबा सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं, बाबा सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं। या सबने, या तमने, या सबने, या सबने। गाथा आज सुनाऊं मैं। गाथा आज सुनाऊं मैं, बाबा सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं। हो। उठाकर दोनों हाथ। राणी खेड़ा की जड़ में यो बूट का रहणे आळा। राणी खेड़ा की जड़ में यो बूट का रहणे आळा। ऊंचे ऊंचे हाथ, और जिस भी मातृशक्ति का झूमने का मन करे, अपने स्थान पर खड़े होकर झूमे। ये मेला बार बार नहीं आता, साल में एक बार आता है। उठ जाइए, राणी खेड़ा से भी जो भक्त आई, मेरी मातृशक्ति, ताली के साथ। और राणी खेड़ा की जड़ में यो बूट का रहणे आळा। राणी खेड़ा की जड़ में यो बूट का रहणे आळा। और राणी खेड़ा की जड़ में यो बूट का रहणे आळा। राणी खेड़ा की जड़ में यो बूट का रहणे आळा। डबास खास यो गोत था उसका, मन का भोळा भाळा। डबास खास को गोत था उसका, मन का भोळा भाळा। दूबळ धन की लाडली बेटी कई उसके थी ब्याही, और दूबळ धन में आण के बसग्या बण के घर जमाई। वो बण के घर जमाई। फिर हुई लड़ाई रे, फिर हुई लड़ाई रे, मन में आई गाम निकास की। आज सुनाऊं मैं, गाथा सिद्ध दामोदर दास की। आज सुनाऊं मैं, ओ गाथा सिद्ध दामोदर दास की। आज सुनाऊं मैं। हो, डा, डा, डा। और जब अपने ससुराल से लड़ाई होगी तो अपने परिवार को लेकर वो भीरड़ गाड़ी में बैठा के पूरा कुणबा और धीरे धीरे चल पड़ता है। 2 कोस चाल्या, 3 कोस चाल्या, जब 5-7 कोस पहुंचा तो यो नजदीक म्हारा छापाखाना, बताते हैं कि यार बहुत घोर जंगल होया करता। इस जंगल में आके उस गाड़ी का धुर्रा टूट जाता है सज्जनों, और मन में चिंता आ जाती है। कैसे इतिहास, उठाकर दोनों हाथ तालियों के साथ, मेरे साथ मिलकर तालियां बजती रहनी चाहिए। और 5-7 मील चाल्या फिर गाड़ी का धुर्रा टूट गया। 5-7 मील चाल्या फिर गाड़ी का धुर्रा टूट गया। 5-7 मील चाल्या फिर गाड़ी का धुर्रा टूट गया। 5-7 मील चाल्या फिर गाड़ी का धुर्रा टूट गया। आण फंसा था गहरे बण में, भाग का साथ यो छूट गया। आण फंसा था गहरे बण में, भाग का साथ यो छूट गया। ओ चारों ओर नै देखण लाग्या, कुछ ना दिया दिखाई। ओ थोड़ी दूर में जाके देखा, धुम्मा दिया दिखाई। ओ धुम्मा दिया दिखाई। बाबा ने अपना जगरा लगा रखा। फिर और धूणे पे। फिर के होया भाई? इब सुणता रह, के होया, कौन आया, कित आया। नमस्ते बहन जी, उठाइए दोनों हाथ। देखिए, यूं कहते हैं, इस बच्चे पर आशीर्वाद आप पूरे गांव का है, आप सभी लोगों का है। और कोशिश तो ये है, जब तक टूट के ना पड़ जाऊं, बाबा की महिमा जारी रखूं। उठाइए दोनों हाथ। हिम्मत नहीं बोलण की, गला कती एंड हो चुका है, क्यों रात की नींद। कैसे? और पाँच सात मील चाल्या फिर गाड़ी का धुर्रा टूट गया। पाँच सात मील चाल्या गाड़ी का धुर्रा टूट गया। आण फंसा था गहरे बण में, भाग का साथ यो छूट गया। आण फंसा था गहरे बण में, भाग का साथ यो छूट गया। चारों ओर न देखण लाग्या, कुछ ना दिया दिखाई। ओ थोड़ी दूर पे देखण लाग्या, धुआं दिया दिखाई। यो धुआं दिया दिखाई। और पहुंचा बाबा के चरणों में और अपनी कथा कहता, बाबा मैं दुखिया और कड़े आण फंसा। ओ बीती आप सुणाई रे, बीती आप सुणाई रे, बाबा बात सुणो विश्वास की, आज सुणाऊं मैं बाबा सिद्ध दामोदर दास की, आज सुणाऊं मैं बाबा सिद्ध दामोदर दास की, आज सुणाऊं मैं। अब हमारे दादा समाध्या वाले उसको समझा रहे हैं, बेटा अड़े बस जा, ठहर जा अड़े, तेरा मौज रहेगी मौज। क्या, कैसे मौज, ये सभी वाकिफ हैं। क्या कहा? ओ दादा ने कही चांदी बरसे, कर ले अड़े बसेरा। दादा ने कही चांदी बरसे, कर ले अड़े बसेरा। दादा ने कही चांदी बरसे, कर ले अड़े बसेरा। दादा ने कही चांदी बरसे, कर ले अड़े बसेरा। और बीहड़ सुण ले आवेगा तेरे धनमाल भतेरा। बीहड़ सुण ले आवेगा तेरे धनमाल भतेरा। कहण लगा दादा सरका दो, काम चले ना मेरा। और बालक बच्चे डर जांगे, सिर करड़ाई का फेरा। सिर करड़ाई का फेरा। सिर के पे ऊपर करड़ाई घूमण लाग रही। बाबा के चरणों में तो पहुंच गया, लेकिन बाबा ने उसकी जो दशा देखी तो सुनने के बाद बाबा ने आशीर्वाद दे दिया। क्या? फिर करी सुणाई रे, फिर करी सुणाई रे, मन में आई की। आज सुणाऊं मैं गाथा सिद्ध दामोदर दास की, आज सुणाऊं मैं हो। उठाकर दोनों हाथ। शीला खेड़ा, बाबा ने आशीर्वाद दे दिया। किस चीज का? ध्यान से सुनना एक एक शब्द। और शीला खेड़ा सदा रहे, बाबा ने यो वरदान दिया। शीला खेड़ा सदा रहे, बाबा ने यो वरदान दिया। दामोदर दादा ने था बीहड़ को यो पहचान लिया। दामोदर दादा ने था बीहड़ को यो पहचान लिया। उस दिन पाछे खेड़ा बस गया, सबका गुजर बसर होया। विनोद कुमार यो एमपी माजरा, जड़ में झज्जर शहर होया, जड़ में झज्जर शहर होया। आज जिला बन गया, झज्जर ने कोई नहीं जाना करता, जिला बन गया। या भी दया दृष्टि है महाराजों की। उठाइए दोनों हाथ। और कैसे क्या समाप्त होती है इतिहास की पूरी कहानी। पूरी हुई कविताई रै, पूरी हुई कविताई रै, बाबा सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं, दाता सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं। ओ बाबा सिद्ध दामोदर दास की आज सुनाऊं मैं। या तमने, या सबने, या तमने, या सबने गाथा आज सुनाऊं मैं। आज सुनाऊं मैं, दाता सिद्ध दामोदर दास की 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 आज सुनाऊं मैं।